दीदी। नमस्ते दीदी, मूंखे तव्हां खां कुझु पुछिणो आहे। हा त जीअं माण्हू तीर्थनि ते वेंदा आहिनि सनानु करणु, हा चवंदा आहिनि तीर्थनि ते कंहिं नदियुनि में पाणीअ में सनानु करण सां ऐं तीर्थनि ते वञी करे पूॼा पाठ करण सां सभु जेके बि पाप कर्म आहिनि उहे ख़तमु थी वेंदा। पर एतिरनि सालनि खां वठी केतिरा माण्हू सभिनी तीर्थनि ते वञनि पिया, नदियुनि में सनानु पिया करे अचनि, कुंभ जे मेले ते पिया वञनि, साल में केतिरा दफ़ा तीर्थ यात्राऊं पिया कनि ऐं किथे किथे त तमामु पाणी बि गंदो आहे जिते वञी करे सनानु करे पिया अचनि ऐं घर अचण खां पोइ वरी जहिड़ा वियासीं उहे ई साॻिया अची करे उहे ई कर्म उहे ई सभु ॻाल्हियूं। त मंदिरनि में वञी या नदियुनि में सनानु करण खां किथे फ़र्क़ु आयो कि पाप कर्म घटिजा? दुनिया में त पाण पाप कर्म वधंदा ई पिया वञनि। हा ॾिसो, पाण चईंदा आहिनि न भई माण्हू हर साल वेंदा आहिनि कुंभ जे मेले में, या माण्हू त साल में 2-3 भेरा बि सनानु करण वेंदा आहिनि। चईंदा आहिनि चलो थोड़ा पाप था धोई अचूं, हिन देवी देव जा दर्शन था करूं, थोड़ो पापनि सां मुक्त थी वेंदासीं। लेकिन माण्हुनि खे त इहे पतो ई न आहे कि पाप केते चढ़ंदा आहिनि। भई चईंदा आहिनि पाप आत्मा चईंदा आहिनि न, पाप शरीर त न चईंदा आहिनि। जॾहिं आत्मा ते पाप चढ़े थो ऐं आत्मा पाण खे ॾिखाए में नथी ॾे, त उहो तव्हां पाणी में सनानु था करो त आत्मा जेकी ॾिखाए में नथी ॾे उहो पाणी में सनानु कीअं कंदी? भई हुन से त तव्हां त पंहिंजे शरीर खे सनानु करायो न, आत्मा त सनानु न कई न हुन पाणी में। त आत्मा जो पाप त उहो ई रहियल आहे जेको तव्हांजो कयल था। भई पाण कहिड़े कोई सचे भावना सां ईअं सोचंदो आहे, भले हुनखे एतिरो ज्ञान न अथसि कि पाप केतिरे था चढ़नि, पर माण्हू अगरि भावना सां श्रद्धा सां कंहिं गंदे पाणी में बि सनानु करे थो, भई मां पंहिंजा पाप थो धोयां, त थोड़ा बहुत पाप कटिजी वेंदा आहिनि। लेकिन इहे जेकी स्मृति हूंदी आहे न कि पाप कर्म मुंहिंजी आत्मा ते था चढ़नि ऐं उहा आत्मा ते पाप कर्म कॾहिं उतरदा? जॾहिं आत्मा हुन पंहिंजे पीउ निराकार परमात्मा खे यादि कंदी। त जेतिरो पंहिंजे पाण खे आत्मा सम्झी करे परमात्मा खे यादि कंदासीं त पंहिंजा पाप कर्म उतरजी वेंदा। भले तव्हां घर वेठे करो, कर्म कंदे करो, कुझु बि करो। लेकिन माण्हुनि खे हिन आत्मा परमात्मा जो ज्ञान न आहे, हिन करे हर साल वञी करे सनानु आदि कंदा आहिनि, दर्शन आदि कंदा आहिनि। लेकिन हाणे अगरि पाण खे अगरि पंहिंजी आत्मा जा पाप धोइणा आहिनि त भले त सनानु आदि बि वञी करे करो, हुन गंदे पाणी में तव्हांजी भावना आहे, अगरि कंहिंजी भावना आहे भई एॾे कचिरे वारे पाणी में बि माण्हू सनानु कंदा आहिनि। लेकिन स्नान कंदे समय, तीर्थ यात्रा कंदे समय भी इहो यादि रखो भई मुंहिंजी आत्मा ते जेको पाप कर्म चढ़ल आहे उहो मां हिन परमात्मा पाप खे यादि करे इहो जेको सनानु थो करां त मुंहिंजी आत्मा मां पाप कर्म मिटनि था। अच्छा, ठीकु आहे भई पाप ऐं पुण्य मतलब सुठा कर्म चाहे बुरा कर्म आत्मा थो चढ़े, शरीर न शरीर नथो चढ़े। लेकिन माण्हू एॾा तीर्थ यात्रा भावना अनुसार माण्हू वञनि था त भई उहो वञनि था त ठीकु आहे, लेकिन सम्झी करे वञनि त हुनजो कुझु फ़ाइदो बि आहे। ठीकु आहे, भई सम्झी करे तव्हां काॾे सनानु था करो ऐं सम्झी करे कंहिं देव देवी जो दर्शन था करो त उहो त वरी बि ठीकु ॻाल्हि आहे। लेकिन पाण पंहिंजे शरीर खे सनानु था करायूं, चऊं था कि पाप कर्म था धुपजनि, हिन सां कुझु फ़ाइदो न थींदो। त हिन करे भले तव्हां तीर्थनि ते वञो था, गंगा सनानु करो था, लेकिन इहे स्मृति में रखो कि मुंहिंजी आत्मा में जेका पाप कर्म आहिनि जन्म जन्मांतर जा, जंहिंजे कारण मूंखे कॾहिं दुख थो थिए, कॾहिं
शरीर जी प्रॉब्लम थी थिए, कॾहिं धन जी प्रॉब्लम, कॾहिं संबंध जी प्रॉब्लम। त इहे सभु जेकी प्रॉब्लम्स आहिनि, जेकी तकलीफ़ आहिनि, उहो आत्मा ते जेको जन्म जन्मांतर जो बोझो चढ़ियल आहे, इहे हिन करे थींदा आहिनि। त जेतिरो पाण परमात्मा खे यादि करे उन जो पाठ पूजा भक्ति आदि स्नान आदि कंदासीं त उहो मैल जल्दी हटंदो। अच्छा, ठीकु आहे? जी, थैंक यू। हा।